पुतली सडकको छेउछाउमा घर भाडामा रहेको छ। तो गाइस लोग मैं काठमांडू आ चुका हूँ। अब मुझे यकीन नहीं कर सकती इधर नेपाल में मुझे क्या मिला भाई। ये भाई देख भाई मेरे जैसे ही लगता है यार भाई। I welcome all of you back. Not only we welcome all of you back in our videos. मैले चाहिँ आज अलिकति इङ्ग्लिस किन गरेको भन्दाखेरि म अलिकति इङ्ग्लिस बोल्ने ठाउँमै आएको छु कि हामी है यहाँनिर चाहिँ अस्ति हामीलाई निकाल्दै थिए तर आज चाहिँ निकाल्दैनन्। हामी आएको छौँ बसन्तपुरमा। मेरो एउटा कान्छाले भन्थ्यो दाइ तपाईँ बसन्तपुर चाहिँ गइराख्ने है भनेर, तर काम नै यहीँ परिराख्ने, काठमाडौँ ठाउँ नै त्यस्तो। र आज चाहिँ मसँग सुयोग पनि आएको छ, मिस्टर सुयोग। अस्ति चाहिँ हामीलाई कसरी निकालेको थियो भन्दाखेरि अब सुयोगले डेमो देखाउँछ है। गऱ्यो तपाईँ जानुहोस् यहाँबाट, मलाई निकाल्ने तपाईँहरू कसलाई सोध्नुपर्छ भनेर जङ्गेर गएको। त्यहाँनिर पनि हामीले यही भन्दै बाबु तिमी त घर जाऊ कि एउटा भिडियो बनाएको 2500 रुपियाँ तिर कन्टेन्ट क्रिएटरको लाइसेन्स लियो रे, गङ्गा पूजा के गर रे, अनि हामीले त छोडिदिएको। ल अब चाहिँ म यो भिडमा होइन इन्डियन जस्तो एक्ट गर्छु है। मतलब फरेनर इङ्ग्लिस बोल्यो भने त मेरो एक्सेन्टले लुक्सले गर्दाखेरि विश्वास गर्दैनन् होइन, तर इन्डियन चाहिँ मलाई विश्वास गर्छ, मलाई थाहा छ। अब त्यो ट्राई गरौँ भने कि त कोही भेटिहालिन्छ कि म पनि इन्डियाबाट हुँदै आएको। तो गाइस लोग मैं काठमांडू आ चुका हूँ और इधर पर का ये भीड़ देखकर मुझे चक्कर आ रहे। इतना ज़्यादा लोग इधर पर कि मैं क्या ही बताऊँ भाई। और इधर पर लग रहा है होलसेल क्या चीज़ का भाई। ये नेपाल में तो गाइस लोग हमको एक बंदा मिल गया था पर वो भी हमसे दूर भाग के चला गया। पता नहीं हमने क्या कर दिया और काम करते चाहिए गाइस। और हम लोगों को इधर पर एक बहुत सुंदर सा मंदिर दिख गया है, अब इसके अंदर चलते। तो गाइस लोग इतने बड़े से बाजार पे हमको अम्मी के लिए कुछ लेना है, हमको अब्बू के लिए कुछ लेना है, हमको हमारे भाई के लिए भी कुछ लेना है, लेकिन हमको पता ही नहीं भाई। ये लोग बहुत ज़्यादा भाव बोलते हैं ना, तो मैं श्योर नहीं हूँ कितना देने का है और कितना नहीं देने का है। चलो भाई भाई तो वाह बोलने लगे, पता नहीं हमने ऐसा क्या कह दिया कि वो तो वाह ही कहने लगे भाई। तो चलो सोचते क्या लेना का है। इधर पर ये जूते हमको नहीं चाहिए, हम उधर ही खरीदेंगे। तो इधर से कुछ जो एक अच्छा सा सिंबल बनेगा ना इंडिया पे जाके। गाइस आप मुझे यकीन नहीं कर सकती इधर नेपाल में मुझे क्या मिला भाई। ये भाई देख भाई मेरे जैसे ही लगता है यार भाई। अरे भाई इधर देखना भाई, ऐसा भी हो सकता है क्या? मेरा जुड़वा भाई नेपाल पर और हम इंडिया पर। अरे भाई चुप कर हम वैसे ही दिखते हैं भाई। ये क्या हुआ है भाई हमको? भाई मुझे ऐसा नहीं लगता भाई कि हम एक ही साथ जन रहे हैं। तू इंडिया पहुंच गया और नेपाल में गया। अरे भाई मेरे सर तो घूम रहा है भाई। पुतली सडकको छेउछाउमा घर भाडामा रहेको छ। 6500 स्क्वायर फिट जग्गा। कसैलाई चाहिएको छ भने मलाई होइन अघि दिएको नम्बरमा सम्पर्क गर्नु होला। र कति करोड मलाई पनि थाहा छैन। त्यसपछि घर हुनेछ तपाईको। हामी चाहिँ आइपुगिसक्यो, पुतली सडक आइपुग्यो। सुयोग चाहिँ स्याउ खानेकै भित्रपट्टि छिर्यो र कुन्यो गेमिङ्स पनि। यो ठाउँ चाहिँ हामीले अनलाइन हेर्थ्यौँ, यति हेर्थ्यौँ कुन किन्ने अनि अरूहरूले किनेको होइन। आज चाहिँ फाइनल्ली हामी आफै नै स्टोरमा आइपुगिसक्यो है। ल मेरो चाहिँ दाइसँग डिल भइसक्यो है। दाइले चाहिँ भोलिसम्म हाम्रो पिसी जे होस् मिलाएर रेडी गरिदिनुहुन्छ अरे। एकदम कपाल भन्दैछ। ल
अब भोलिदेखि त म पनि एडिटर। वाउ कस्तो खुसी खुसी लागिरहेको कि अब पहिलोचोटि गरेको नि त नि 20 सेकेन्ड। अनि अब चाहिँ हामी छिर्यौँ स्टार मलमा है। यहाँनिर चाहिँ मेन गरी सुयोगलाई जानु पऱ्यो अरे, म पनि जानुपर्ने छ। सानो छँदा चाहिँ मलाई यस्तोदेखि यतापट्टि छिरेर होइन खुट्टेभित्र चाहिँ अड्किन्थ्यो जस्तो लाग्थ्यो कि, तर त्यस्तो त नहुने पो रहेछ त। यस्तो मजाको ड्रइङ यार बनाउँछ चाहिँ कसले के। मलाई माफ गर्नु होला मम्मी, मेरो 12मा A+ ग्रेड आएन। यहाँका कुकुरहरूले चाहिँ के खान्छन् है? खाइदियो खै सिउर्ने झार्या खै हटो। बाँकी भिडियो खोइ त। ल भिडियो यहीँनिर हेर्नुहुन्छ। अब बाँकी भिडियो आउँदैन। टेक केयर, गुड बाई।